पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आनंद कर्पूर धारयामि येडुकोंडलवाड वेंकटरमण गोविंद गोविंद पाम पुष्पं वेदा पुष्पवान् प्रजावान् पुष्पवान् भवति चन्द्रमा वा पाम पुष्पं पुष्पवान् मंत्र पुष्पाञ्जलिं समर्पयामि ओम वृषशैलाधिपये वदैव तन्नः वृषशैलाधिपन्नः फणिशैलाधिपये वदैव तन्नः श्री श्रीनिवास परमन्दनः श्री श्रीनिवास भाग्यलक्ष्मी करताङ्गे सौम्यलक्ष्मी त्वयतु विजयता सर्वसाम्राज्यलक्ष्मी श्रीरमध्यस्वमायुष्यमारोग्यमाविधाक्षोभाण्यं धनं भुजं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः पुरुषेन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति कल्याण समृद्धिरस्तु देवादे पुनर्निवेद्याः क्षेमो वै राष्ट्रस्य शीतो वातः क्षेमरुन्धे